आज रवीना करा सब्जी मांगे जाहूं। रवीना, ए रवीना, रवीना, कहाँ चल दिस दई हा? रवीना, ए रवीना। अई काय वो सबोदरा? अई कहाँ चल दे रहे दई, मैं तोला कल्लूटही कुतनीन कस खोजत रहेंव। अई काही नहीं वो, बारी के ना बन ल नींदत रहेंव, का होगे बता? काही नहीं वो, थोकन साग दे देते कहत रहेंव। हमर घर के साग ला रोगहा लोलो बां खा दे हवय। अई काला कहिथे वो लोलो बां? अई ओ रोगहा लोलो बां जेकर घर नहीं तेकर घर के साग ला चोरा लेथे दई, हमरो घर के साग ला चोरा ले वो। त रोगही बने तारा फेंकन नइ दे रहिते वो घर के लो। अई दे न रे रोगही, भूख म एकदम मरत हवं। हव बहिनी, रुक जा वो, देखत हवं एक जगह रुक। रवीना? अई, का होगे बहिनी? अरे रा रा रा, मैं का करके का करी डारे वो। अला ला ला पो। रवीना? ए रवीना? रवीना? अई, का होगे बहिनी? हमरो घर के साग ल खा दिस रे रोगहा लोलो बां रे। त संगवारी हो, आखिर ये लोलो बां कोन ए? त का सही म सुभद्रा के साग ला ये लोलो बां चुरइस? अउ ये रवीना ह काबर हलल पो के रोइस हे? त संगवारी हो, आवा देखथन कुछ समय पहिली का होय रहिस हे। जब सुभद्रा ह रवीना घर साग मांगे गे रहिस, त सुभद्रा ह रवीना ला बहुत चिल्लाइस, "रवीना, रवीना" कहिके। ओही समय सुभद्रा ह आसपास झिमझाम देख के रवीना के रंधनी खोली म जाके ओकर साग ला चुराइस। जब सुभद्रा ला साग दे बर रवीना गिस हे, त ओकर करइहा के साग पूरा खाली रहिस। रवीना ला लगिस हे कि ओकरो साग ला लोलो बां चुरइस हे करके, तेकरे सेती ओह हला लला पो के रोइस हे। अब आगे। रवीना, ए रवीना, ए चुप ना बहिनी, ए चुप ना रे। अरे मोरो घर के साग चोरी होय हे, मैं तो नइ रोवत हंव, तैं ह रोवत हस। एक काम करबो, सुन, एती सुन रवीना, आज बजार ए, आज कुकरी लेबो, अउ आज ना मोरे घर, आज आगी झन बारबे, मोरे घर बारबो, ठीक हे? अउ वो रोगहा लोलो बां कोन ए, तेला पकड़बो, ओकर दर म हक्कंव तेला। ले चुप बहिनी चुप, ले चल, ले चल बहिनी, कुकरी साग रांधबो, ले चल, चल, चल बहिनी चल। अई मसाला डाल डरे बहिनी? त लाय नइ बहिनी, रुक जा थोकन, ओ रुक जा। बने भूंज के रांध, आज ए रोगहा ल पकड़ के रहिबो, रोगहा लोलो बां ला। अई चल बहिनी, चल वो, मुर्गा बन गे वो, ओ रोगहा लोलो बां ला पकड़े के प्लान बनाबो। बन गे बहिनी? हाँ। ले चल, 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 चल। पकड़बो भड़ुआ ल, चल। देख ना बहिनी, मार डरबे का वो? तहूँ ह वो, चा। गुंगवा देच का सरदार? चुप बे। अबे मोर पेट खराब हे रे, मोर मजबूरी ल मही जानहा, गुंगवा दिस करत हस। अइसे लगत कि काकरो घर मुर्गा चुरत हे रे। जा तो रे, पता कर काकर घर चुरत हे मुर्गा। देखबो साले हमन। हव सरदार, मैं अभी पता करके आत हंव। थारा भाई जोगिंदर। सरदार, ए सरदार, लगत हे सुभद्रा अउ रवीना घर बनत मुर्गा साग। अब उकर घर के साग नइ बाचे। मोर नाम हे लोलो, हाही आए हे मोला। अतका बढ़िया ऑफर आहे, छोड़व नहीं ओला। इही हरे भड़वा लोलो बां हा। देखत का हस बहिनी, मार भड़वा ला। रोगहा भड़वा लोलो बां, उठ रे, हैं? मोर साग चुरा हस रोगहा, तैं, हैं? ए ले मार बहिनी। रोगहा। अरे वाह, मार, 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 मार। गाँव साग ला चुराबे भट्टू। मार, मार, मार। सब्जी चोट्टा, सब्जी चोट्टा है भैया। चल नहीं, चल। त संगवारी हो, अपन अपन घर के साग पान ला फइरका टाटी म संभाल के रखव, ताकि ये घटना, लोलो बा वाला घटना तुहर मन संग मत घटे। त सावधान रहव, सतर्क रहव। त मिलथन नेक्स्ट एपिसोड म। जय जोहार, जय छत्तीसगढ़, सावधान छत्तीसगढ़।